बइठे। तब जाके मोला समझ आइस कि काम करे बर मनखे ला दिन रात नी लागे, जइसे कमइया मनखे ला काखरो बात नी लागे। अरे बने मनखे ल कोढ़िया कस समझात नी लागे, अउ कमचोरहा मन ला जादा बेरा बहाना बनात नी लागे। पेट भरे ल दुबारा जइसे भात नी लागे न गा, खाए के बाद अउ लगही का गा? नइ लागे। अरे पेट भरे ल दुबारा जइसे भात नी लागे, कि पेट भरे ल दुबारा जइसे भात नी लागे, त गुदा ला चाबे बर दांत नी लागे। कांदा ला मुनगा के साथ नी लागे। दाई महतारी मन रांधथे, ओमन जानत हे कि कांदा ला मुनगा के साथ नी लागे, कांदा ला मुनगा के साथ नी लागे। त ये भुखर्रा मन ला जादा बेरा खात नी लागे। ये मंदिर में आए बर कोनो जात नी लागे। अभी एकर पहिली जेन कथा चलत रहिसे, जात धर्म के बात, ये सर्व धर्म समभाव के सबसे बड़े हम सब ला प्रेरणा देने वाले मंच होथे, मंदिर होथे। ये मंदिर में आए बर कोनो जात नी लागे। अरे हव, अरे हव, ये मंदिर में आए बर कोनो जात नी लागे। अउ आजकल वो चंदैनी जइसे भीड़ तो बाजार हाट नी लागे। सपना देखे बर मनखे ल उंघात नी लागे, हाँ? सपना देखे बर मनखे ल उंघात नी लागे। अरे सपना देखे बर मनखे ल उंघात नी लागे, त मंदहा मन ल गिरे बर झपात नी लागे। सादगी ल दिखे बर जइसे ठाट बाट नी लागे, जइसे बाड़ी के रुंधना में कपाट नी लागे। अरे जइसे ओसने मनखे ल जिए बर जिनगी बमफाट नी लागे। कहूँ अइसने आकाशा के होय ओढ़ना अउ धरती के होय बिछौना, त आप जइसन मन ल बइठे बर कहूँ मेरा गद्दा अउ खाट नी लागे। आप जइसन मन ल बइठे बर कहूँ मेरा गद्दा अउ खाट नी लागे। एक साथ बड़ा आनंद के साथ बइठे हो, एकर लिए आप जोरदार ताली बजाओ। आपके बैठकी और आपके उपस्थिति ला। कुछ लोगों के चेहरे पे कभी मुस्कान नहीं होती, मगर हमने देखे हैं, हम जैसे गांव के गरीबों के चेहरे पे कभी थकान नहीं होती। अरे भले ही सब कुछ खरीद ले इस दुनिया में दौलत, मगर शुक्र है ये मुस्कान किसी की गुलाम नहीं होती भाई। मुस्कुराहट को कोई खरीद नहीं सकता। आप जहां हैं, जैसे हैं, खुशी से मुस्कुराते रहिए। एक बार पुनः जतका झन हमर दानदाता हे, मैं सबके नाम वाचन करत, सदाबहार दानदाता। ओकर बाद, काली बताओ ना, हमर गा भांचा काली से गणेश भगवान के घलोक बढ़िया स्वाहा करिस हे। बहुत जे सबके साथ मान जाथे भाई, अइसे भगवान जो लइका ले, सियान ले, जवान ले, दाई दीदी महतारी ले, छोटे बड़े नरदानी ले, सबके भक्ति ले मान जाथे भगवान गणेश भगवान। अच्छा एक बात बताओ, गणेश भगवान के दिन बर आहे? 11 दिन बर। वो परिवार सहित आहे अपन ना? ठंडा होय के दिन में एके झन काबर ठंडा होत होही जी? अपन परिवार वाले घलोक नी लेगतिस, वो खाय ल गे रहेन तहू डहा ओकर परिवार वाले मन अमरा दे रहेन। लुकेश तो दू तीन ठन ला वो तो बच के भागे हे, तदनत रहिसे। तब मैं जाके गणेश भगवान ला कहिथों कि हत्थी का सोंठ वाला, नाम तोर गणेश, दाई तोर पार्वती, ददा हे महेश। हे लंबोदर कि तैं हत्थी का सोंठ वाला, नाम तोर गणेश, दाई तोर पार्वती, ददा हे महेश, कि तैं 11 दिन बर आथस देवा, अउ भारी लाड़ू खाथस। गणपति महाराज कि तैं 11 दिन बर आथस देवा, अउ भारी लाड़ू खाथस, अउ लाड़ू मेवा ल खाके देवा, तैं हर साल इहाँ मुसवट ला छोड़ के जाथस। मैं 4 साल हो गे अमरात हों, एक तो तोर हर साल के अवई जवई में आंखों में मुसवा के संख्या बढ़ गे। गणेश भगवान, एक तो तोर हर साल के अवई जवई में इहाँ गांव गांव मुसवा के संख्या बढ़ गे हे। अरे कोठी कुरिया काला कहिबे, वहां ती छानी में घलोक चढ़ गे हे। एक तो तोर छोड़े मुसवा मन ह देवा, आज इहाँ देश के चीज ला खावत हे। गणेश भगवान, देख ओती कहूं कहूं तोर छोड़े मुसवा मन ह देवा, ओती देश के चीज ला खावत हे। अउ वह घूस मुस एकदम में घर के चोटी मन घलो इतरावत हे। तब मैं कहिथों कि जेन ल ते मनखे जनम दे हस देवा, वो मनखे मन ला तार ले, अउ समय रह सद्बुद्धि दे के अपन मुसवा मन ला उबार ले। समय रह सद्बुद्धि दे के अपन मुसवा मन ला उबार ले। अउ मंच में बइठे मुसवा मन ला घलोक नहीं, भाई मन ला घलोक। अब कबो माइक्रोफोन ला आपो मन, चलो, समझो जी। चलिए, चलिए, बोलो राजा रामचंद्र की। चलिए, बड़े आनंद भाव के साथ हमारे सभी मित्र खुश मिजाज आदमी है। मन बरा सुहरी डहा जाही वो दीदी, पीतर के दिन बादर आही। छत्तीसगढ़िया अउ छत्तीसगढ़िया खात में सब कुछ हे काबू, अउ कहीं में रहन ते मत रहन, खाए बिल्कुल। आही पीतर के दिन बादर आही वो दीदी, पीतर के दिन बादर आही। मन बरा सुहरी डहा जाही जी भैया, पीतर के दिन बादर आही। कि आलू चना बरबट्टी चूरे, बरबट्टी चूरे अउ तोरई गजब ममहाही वो दीदी, पीतर के दिन बादर आही। मन बर आंसू हरि बर जाही वो दीदी, पीतर के दिन बादर आही। खाए के बात हो जाए त बड़ा अलकरहा गा। पीतर के बाद अइसे एक घर, दू घर, तीन घर, जतिक बुलाथे न त चल देथे। खात भर ले सौंक से खा डरथन, अउ लेकिन दू चार घर उपराहा होगे त कि पेट बोजना होथे पतरी के भाते, वो पतरी के भाते, कि पेटे घुरुर घारर जनाही वो दीदी, पीतर के दिन बादर आही। मन बर आंसू हरि डहर जाही जी भैया, पीतर के दिन बादर आही। लेवव महाराज, हाँ। व्यवस्थित करो।